नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट बी जरूर करना और एह् दस्सना कि प्रोग्राम तुसें गी कनेहा लग्गा दा। खबर दे कन्नै जेह्ड़ा कैप्शन दित्ते दा, ओह्दे च इक मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानूं भेजो ताकि अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी शामिल करचै। पैह्ला मुद्दा फिर अज्ज जेह्ड़ा बार्डर एरिया दा किसानें दा, आर एस पुरा सैक्टर तों चक्रोई, चौधरी रसपाल सिंह, विजय कुमार शर्मा ते कृष्ण होर, इ'नें त्रौनें भेजे दा। इं'दा एह् आखना ऐ कि इसलै, जि'यां कल असें दस्सेआ हा कि इसलै पनीरी जेह्ड़ी ओह् लग्गा दी ऐ, लोकें गी परेशानी एह् आ दी ऐ कि बिजली दे बड़े कट होआ दे, जेह्ड़े उत्थै पंप लग्गे दे न सैट्ट, जेह्ड़े खेतरें च मोटरां लाई दियां न, प्रापर टाइम दी बिजली निं पुज्जा दी ऐ। कुछ इलाके ऐसे न जिस इलाके च नैह्रां नेईं पुज्जदियां, उस इलाके च बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी ऐ। उं'दा एह् आखना ऐ कि सरकार इस टाइम पर बिजली पूरी देऐ बार्डर इलाके च, ताकि किसान जेह्ड़े न ओह् अपने पंप सैट्ट चलाई सकन, मोटर चलाई सकन ते उत्थै पनीरियें गी पानी देई सकन। ते इसलै जेह्ड़ी होर खेतीबाड़ी त्यार करा दे आं मुंजी आस्तै, क्योंकि तुसें पता आर एस पुरे दी बासमती जेह्ड़ी दुनिया भर च मशहूर ऐ, और ओह् बासमती उल्लै गै होई सकदी ऐ कि प्रापर पानी लग्गै। ते इसलै मैक्सिमम किसान जेह्ड़े न उत्थै ओह् मोटर पंप दे उप्पर डिपैंड करदे न, और जेह्ड़ियां सब्जियां लग्गी दियां न इसलै उं'दे आस्तै बी इसलै पानी चाहिदा ते बिजली प्रापर निं आ दी ऐ, क्योंकि मते सारे इलाके ऐसे न जित्थै नैह्रां नेईं पुज्जी दियां ते उत्थै किसान जेह्ड़े न ओह् मोटर पंप लाइयै गै ते सैट्ट कन्नै गै जेह्ड़ा पानी ऐ खेतरें गी दिंदे न। ओह्दे बाद च इक दूआ मुद्दा साढ़े कोल इक होर आए दा, एह् दर्शन लाल होरें भेजे दा, पंचायत दरताल, पंचायत कठाड़ ते पंचायत मैरा मांदरा। ओह् आखा दे कि इत्थूं दे किसान इन्ने ज्यादा परेशान न कि मक्की दा बीज ते डीएपी खाद जेह्ड़ी इसलै टाइम पर निं मिला दी, लैने आस्तै दूर जाने पौंदा। अगर पंचायतें बिच सैंटर खोह्ले जान, इं'दे त्रौनें पंचायतें च दरताल, कठाड़ ते मैरा मांदरा, ते कम से कम बी 20 तों 30 ज्हार लोक जेह्ड़े न इत्थूं गै लेई सकदे न। इ'नेंगी शैह्र निं आने पवै, दूर निं जाने पवै, क्योंकि टैम बड़ा घट्ट होंदा किसानें कोल। और इसलै मक्क दी जेह्ड़ी ऐ उ'नेंगी जरूरत ऐ खाद दी बी ते बीज दी बी। ते सरकार अग्गें बी अपील ऐ। ते दूआ उ'नें आखेआ डीडीसी सुरेश शर्मा होर ते कन्नै मंत्री सतीश शर्मा होर एह् थोह्ड़ा प्रयास करन कि एह् सैंटर जेह्ड़े न पंचायतें च खोह्ले जान, खाद ते बीज जेह्ड़े ओह् टैमा दे उ'नेंगी लब्भी जान। इक खौड़ दी इक होर दुखद खबर बी ऐ कि पंचायत नाथल दे बिच नीली खाला जगह पौंदी ऐ, नीली नाला, उत्थै इक रेत भरे दी बजरी जेह्ड़ी ट्राली ही, ओह् पलटी गेई ते कमांदनी ग्रां जेह्ड़ा, जित्थूं दे दो लोक बेचारे लोकल जेह्ड़े न, उं'दी डैथ होई गेई ते पंज तों छे लोक जेह्ड़े न, ओह् घायल न ते उ'नेंगी जम्मू सुंदरबनी शिफ्ट कीता, क्योंकि सुंदरबनी कन्नै लागा एह् कमांदनी आह्ला जेह्ड़ा उद्धर लगदा ऐ। ओह्दे बाद साढ़े कोल इक होर वीडियो आए दा कि बांदरें दा आतंक जेह्ड़ा, जि'यां दस्सेआ कि इसलै सुंदरबनी ते मैरा मांदरा, चौकी चौरा, एह् इलाके जेह्ड़े प्हाड़ी न, इत्थै बड़ा ज्यादा, क्योंकि इसलै अम्बें दी फसल बी होई दी ऐ ते लोकें सब्जियां बी लाई दियां न ते खेतरें च हून मक्क लानी ऐ, बीज जिसलै सुट्टने ते पुट्टियै खाई ओड़ने न। ते मती सारियां जनानियां जेह्ड़ियां किट्ठियां होई दियां ते आल J&K panchayat conference दे अरुण शर्मा होरें गी रोकियै ते उ'नें दस्सेआ कि सुंदरबनी तसील दे कन्नै ग्रां मकोल, नाला, एह् त्रै चार ग्रां जेह्ड़े पौंदे न, उत्थूं दियां काफी सारी लेडीज जेह्ड़ियां ओह् रोड पर हियां कि बांदरें दे आतंक कन्नै बड़ी ज्यादा परेशान न। पैह्रा देने पौंदा खेतरें च फसल दी राक्खी करने आस्तै। ते जेह्ड़ा वन्य जीव विभाग ऐ, एह् थोह्ड़ा जेहा प्रयास करन कि इ'नें बांदरें गी इत्थूं दा कुतै कोई दूई जगह पर लेई जान, जंगली इलाके च छड्डन, क्योंकि ग्राएं दे बिच बांदरें दा इन्ना ज्यादा आतंक इत्थै होई गेदा कि फसल कोई निं छड्डदे, घर दे अंदर समान कोई निं छड्डदे। ते एह् जनानियां उत्थै परेशान होई दियां ते एह्दे बारे गल्लबात कीती जेह्ड़े पंचायत कांफ्रेंस दे प्रधान हे अरुण शर्मा होर। ते ओह्दे बाद च उ'नें जेह्ड़े वाटर कूलर होंदे न छोटे, ओह् लोकें गी पीने दे पानी आस्तै बंडे न कि इसलै गर्मियें दे सीजन ऐ ते ग्राएं पिंडें च पानी गी रक्खने आस्तै जगह निं होंदी, और छोटे कूलर जेह्ड़े वाटर कूलर न, पानी ओह्दे च ठंडा रौंह्दा ते ओह् उ'नें वितरित कीते न। ते एह् तुस सुनो कि ओह् लोकें दी जेह्ड़ी डिमांड ऐ, ओह् केह् आखा दे न ते किस मुद्दे कन्नै लोक ज्यादा परेशान बांदरें दे आतंक कन्नै उत्थै होए दे न। इ'नें सारें दी इक्कै डिमांड ऐ कि बंदरें दा आतंक। में 5 दिन पैह्लें कुंड नड़ानी लम्मन दा दौरा कीता और लोकें उत्थै आखेआ, "महाराज, जिन्नी बी वेजिटेबल सब्जी अस लान्ने आं, सुंदरबनी शैह्र दे बिच जिन्नी बी सप्लाई करने आं, और सारी 90% जेह्ड़ी बांदर खाई ओड़दे न।" और उ'ऐ हाल जेह्ड़ा मी लगभग जेह्ड़ा इस मखौल दे एरिये च लग्गेआ अज्ज। एह् जेह्ड़ियां मेरियां भैनां, इ'नें आखेआ कि महाराज, जिन्ने बी इस इलाके दे जिन्ने तमाम जेह्ड़ा एरिया ऐ, एह् बंदर जेह्ड़े न, ओह् साढ़ी सब्जियां और कनक, मक्क, जेह्ड़ा बी फसल लांदे, ओह् सारे तबाह करी ओड़दे न। इसलै मक्क दा सीजन जेह्ड़ा ऐ, जोरें उप्पर ऐ, मतलब लोक मक्क बीजा दे न। मतलब बरसात होई ऐ, 2 दिन पैह्ले बारिश होई ऐ और लोकें मक्क बीजी ऐ। लेकिन मेरियें भैनें मसां चर्चा करदे आखेआ कि जी, मैक्सिमम साढ़ा समें जेह्ड़ा 10 घैंटे जेह्ड़ा ओह् पैह्रे उप्पर जंदा ऐ, क्योंकि कुतै बंदरै दी जमीन दी जेह्ड़ी ऐ राक्खी करने अस, कुतै बंदर बीऽ चुक्कियै खाई ओड़दे सारे। और सारी फसल जेह्ड़ी ऐ सारी तबाह करी ओड़दे। इस वास्तै मेरा प्रशासन दे अग्गें पैह्लें बी गुहार लाई ही, इक बार फिर जेह्ड़ी ऐ मेरी गुहार अस लाने आं इन्हां दे थ्रू, इन्हां दे माध्यम थ्रू, मीडिया दे माध्यम थ्रू कि एह् बांदरें दा जेह्ड़ा आतंक ऐ, एह्दा किश कीता जाए। क्योंकि हर लीडर, चाहे कोई एमएलए होएगा, चाहे कोई एमपी होएगा, उ'नें अपने नारे लाने, अपने पार्टी दे नारे लाने ते चलदे रौह्ना। लेकिन साढ़ा कम्म ऐ, इक समाजिक कार्यकर्ता दा कम्म ऐ, समाज दे बिच छोटी मोटी समस्या होऐ, चाहे ओह् पानी दी होऐ, चाहे बिजली दी होऐ, चाहे कोई होर समस्या होऐ, चाहे ओह् सड़क दी होऐ, उसी हाईलाइट करना और उसी प्रशासन दे सामने लाना। इस वास्तै मेरा जेह्ड़ा पुरजोर अपील ऐ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन रजौरी और डिवकॉम जम्मू और Chief Conservator of Forest Jammu, Principal Chief Conservator of Forest Jammu, सारें कन्नै अपील ऐ कि जल्दी तों जल्दी जेह्ड़ा ऐ एह् बंदरें दा जेह्ड़ा आतंक ऐ, एह्दे कोला जेह्ड़ा किसानें गी मुक्ति दिलाई जाए, तां जे लोक जेह्ड़ा ऐ अपना जेह्ड़ा ऐ जीवन जेह्ड़ा ऐ और आराम नाल बितान। और ध्याड़ी जेह्ड़ा ऐ धुप्प ऐ जेह्ड़ी ऐ 50 सेंटीमीटर जेह्ड़ा गरमैश ऐ, ओह्दे कोला जेह्ड़ा कम से कम मुक्ति मिलै, ओह् तां ही मिली सकदी ऐ जद प्रशासन जेह्ड़ा जागेगा, ओह् डायरैक्शन जेह्ड़ी, अप्रोप्रिएट डायरैक्शन जेह्ड़ी ऐ, ओह् जेह्ड़ी ऐ कंसर्न अथॉरिटी गी दित्ती जाए, तां कि इ'नें बंदरें दे आतंक कोला राहत दिलाई जाई सके। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद च वर्ल्ड एनवायरनमेंट डे ऐ, ओह्दे पर भारत विकास परिषद जेह्ड़ी शास्त्री नगर दी शाखा ऐ, उ'नें पार्क दे बिच स्थानीय जेह्ड़े लोक हे लोकल, उं'दे कन्नै बैठक गेदी ऐ और लोकें गी ज्यादा कोला ज्यादा बूह्टे लाने आस्तै प्रेरित कीता ऐ। और इस कार्यक्रम दे बिच भारत गुप्ता जेह्ड़े भारतीय जनता पार्टी दे लीडर न, उं'दे कन्नै बाकी होर जेह्ड़े लोक हे, जि'यां अमरीश शर्मा, शिवराम शर्मा, मदन लाल, एमएल पाधा जी, डाक्टर एसके शर्मा, सुभाष शर्मा जेह्ड़े रिटायर्ड चीफ कंजर्वेटिव अफसर न, एह् तमाम लोक जेह्ड़े हे, एह् लोकें गी जागरूक करा दे न कि बूह्टे लाए जान, क्योंकि इस टाइम पर बूह्टे जेह्ड़े लग्गने न, ओह् बरसात होने आह्ली ऐ, उसलै बूह्टे जेह्ड़े न फिर प्रॉपर तरीके कन्नै बूह्टा जेह्ड़ा ओह् लग्गी जंदा ते इसलै लाए दे होन ते बड़ा फायदा होंदा। ते ओह् दस्सा दे न कि उ'नें पार्क च लाए न, उ'नें आखेआ कि लोक जेह्ड़े न, जिंदे बी कुतै जगह लगदी ऐ, उत्थै इसलै ज्यादा कोला ज्यादा बूह्टे लाए जान। एनवायरनमेंट डे they अवसर पर इ'यै आखना चांह्दे न कि ज्यादा कोला ज्यादा बूह्टे लाओ, ताकि जलवायु परिवर्तन जेह्ड़ा होआ दा ऐ, ओह् बी रोकेआ जा सकै और लोकें गी आक्सीजन जेह्ड़ी अच्छी मिलै। कि बूह्टे जिन्ने ज्यादा लग्गन गे, इन्नी ज्यादा बारिश होएगी। और खास करियै जम्मू कश्मीर च रोड हाईवे बनने कन्नै बड़े सारे बूह्टे कटोए बी हैन, लेकिन उ'नें आखेआ कि इसलै बूह्टे लाने दा सीजन ऐ ते तमाम लोक जेह्ड़े न, एह् घरा निकलन ते एह् जेह्ड़े बूह्टे न, एह् ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़े बूह्टे न, इत्थै लाए जान। ओह्दे बाद च मदन लाल होर ते मोहन लाल होर, इ'नें बी इक मुद्दा भेजे दा ऐ। एह् बी गरताल पंचायत तों लिखे दा उ'नें कि इस इलाके बिच कोई साढ़े कोल बैंक दी ब्रांच निं ऐ, कि इक बी बैंक दी कोई ब्रांच इत्थै होए ते ग्राएं दे लोकें गी अखनूर निं जाना पवै जां जित्थै कुतै ब्रांच दूर ऐ, उत्थै जाने पौंदा पैसे जमा कराने आस्तै जां कढाने आस्तै, क्योंकि अजें बी ग्राएं पिंडें च अजें इन्ना ज्यादा डिजिटल सिस्टम निं होए दा कि तुस ऑनलाइन पेमेंट करो। हालांकि काफी ज्यादा होई गेदा, लेकिन फिर बी लोक अजें बैंकें दी ब्रांचें पर डिपेंड न। ते इस केह्ड़े इलाके आस्तै उ'नें डीडीसी सुरेश शर्मा ते मंत्री सतीश शर्मा कन्नै अपील कीती दी ऐ कि गरताल पंचायत दे बिच इक ब्रांच खोह्ल्ली जा, कुसै बी बैंक दी, सरकारी बैंक दी इक ब्रांच खोह्ल्ली जा, ताकि लोक उत्थै पैसे जमा कराई सकन ते कढाई सकन, दूर नेईं जाने पवै। ते एह् इक उं'दी डिमांड ही कि एह् कीता जा। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा, एह् मीनाक्षी देवी ने ते कन्नै निशु शर्मा, इ'नें भेजे दा कि ई बस दा सिस्टम जेह्ड़ा हा, ओह् सरकार ने बड़ी अच्छी पैह्ल कीती ही कि लेडीज गी कराया माफ होग, लेकिन ओह् आखा दियां न कि शैह्रा च ते फिर बी जनानियें आस्तै गड्डी रुका दी, जेह्ड़ियां दूर दराज गड्डियां जा दियां न, उत्थै रोड पर खड़ोते रवो, चलो ओह् दिखदे कि तिन्न चार जनानियां खड़ोतियां ते गड्डी नेईं रोकदे। तो आखा दी असें कंप्लेन बी दो त्रै बारी फाइल कीती ऐ, लेकिन कोई हल नेईं निकलेआ। ते एह् साढ़ी गल्ल मंत्री तगर पजाई जा, ताकि ट्रांसपोर्ट जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ, उसी बी आखेआ जा, और जेह्ड़ियां बस्सां चला दियां न, ई बस्सां, इ'नें बी जेह्ड़ी इं'दी आर्गेनाइजेशन ऐ, जि'यां स्मार्ट सिटी दे तैह्त बस्सां लग्गी दियां न, ते उं'दे बी तगर गल्ल पजाई जा कि जित्थै जनानियां चार खड़ोती दियां न ते गड्डी रोकी लै करन ते चाढ़ी लै करन, क्योंकि जदूं दा जनानियां फ्री होई दियां न गड्डी च कराए आस्तै, ते कोशिश करदे न ड्राइवर कि घट्ट कोला घट्ट बठाइयै जान। मेल मैंबर जित्थै खड़ोते होन, उत्थै ब्रेक लग्गी जंदी ऐ ते जनानियां बचारियां केईं बारी खड़ोती रौंह्दियां ते गड्डी निकली जंदी ऐ, ओह् बठांदियां निं हैन। ते एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे हे, फोटो वीडियो जेह्ड़े असें तुसें दस्से न। कल फ्ही मिलगे। प्रोग्राम गी पूरा दिक्खियै तुसें लाइक करना, शेयर करना, कमेंट बी जरूर करना और अपने मुद्दे सानूं भेजदे रवो।